सुरखंड मया आईल धणी, जागा देख मांड छावणी। सुरखंड मया आईल धणी, जागा मांड देख छावणी। बारकरी दरबार सुरखंड मया आईल धणी। ए, सुरखंड मया आईल धणी, जागा देख मांड छावणी। सुरखंड मया आईल धणी, जागा देख मांड छावणी। बारकरी दरबार दिराजी। सद्गुरु सेवालाल महाराज उसे प्रांत फरताणी आणि फरतो, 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 फरतो वर शांत वर लगडी। भमिया नामेरो क्रूर राजा आणि भमिया नामेरो क्रूर राजा नगरी माई चलेगी। आणि वर नगरी जेन हम सुराखंड कचा, वो सुराखंडेर माई चलेगी। चलदार बादे में जागा आसमान जागा देख लिनो, छावणी मांड दिनो। आणि छावणी मांड देर बादे में वो टाइम कर मांगेर एक पद्धत र, जे राजार हुकुमशाही र वो कर मांगते ते, जन सद्गुरु सेवाभाया कर दिनो कोनी। जनी वात कत तरी वोत दरबारेम कळ जावच। दरबारेम कळ जायेर बादेर माई वोते ती सैनिक आवच। ए, छावणीम आये सैनिक। छावणीम आये सैनिक, भायान बोले लाग देख। छावणीम आये सैनिक, भायान बोले लाग देख। केरे आणू लाग दरबार दिराजी। ए, छावणीम आये सैनिक। खबर दरबार कळगी तो सेवालाल महाराज छावणी माई सैनिक आवगे। आणि सैनिक आयेर बादेम सद्गुरु सेवालाल महाराजेन कन देख के लागो, आवगो छी के लागो, केर बापेन पुसन बेटो छी के लागो, ई तार बापेर जागा छेनी केन सेवाभायान केरेच। आणि के लागो, आवगो छी बेसगो छी तो राजा बलारो। तोन आणू लाग दरबार दिराजी। भजने निमित्ते ती, ए पवाडा निमित्ते ती, हमारे मोटे बापू, बापूराव सकलाल राठोड सामती पुन्हा, 500 तो येच घ्या, मग जन केला होता 500 छूट जाय करता है। हा, 500 येच। हमारा किशोर भाऊ, ए बापूरो पोतो, इनु सामती भी 50 रुपया देन गया, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा म्हणून दक पचायर ताकद। सैनिक आवगे। कोनी मस्त जमगो नी? हा। जमोनी, जमोनी, कोचन जमालो सो, हावनी। जेती पोडा हानुस घणे जागे पर रेगो लेरो। कालेन जमतो तो। कालेन जमतो तो। हा, जन वो केर रपच। हा, जन जमो कोनी। चालच आप जमरो छ नी, जमाला जसे। तिकड वालेलो छून कार्यक्रम पूर्ण विराम दछू। हानु केकेन, केकेन मुनाटा 4-5 वाजा आवच काय को। जेती लास्टच बोले आलो छू, वेर वादे बोले आलो। हा, कोनी 4 कोनी वजायर। हा, ठीक आहे, कुमारेचा करण ठीक छ, 4 वजायर पद्धतच पुढे जावं। हा, काई की खरो, पण तो वात कळगी सैनिकेन, सैनिक छावणीम आवगे, छावणीम आयेर बादेम सेवालाल महाराजेन उच्ची आवाजेम बोलस। कुठरे के लागो? कतेरो छी के लागो तू गोरमाटी? हा, वो माराळो पद्धत वेगळी छ। पहिले म मराठी कीर्तनकार रू, पण मराठी शुद्ध आव। हा। तमार जवळकी माई शाहू महाराज दरबारे माई एक कीर्तन मारी मेलो छ। वा, वा, वा। तांडेर लोक मन डबल बलाय कोनी। डबल कोनी बलाय? हा, आणि वो फोन लगा लगान केरे, कीर्तन पहिले दनेर कीर्तन एगो म चलेगो घरेन। महाराज काई कीर्तन भारी किदो के लागतो। हा। कर तो तमार गामे माई एक कुंडा छ। हा। हा, खाडे, खाडे, छोट्या। कत शिकतो तो, शेलून शिकतो तो बापूसाहेब महाराज कन। आणि म बी वत शिको शिकाय, वो कुंडान शिकाय म। पहिले साल मारो लेल दिन, माल बादेम बलायच कोनी वोर कीर्तन, म केला वार, याव पडत। हा, भलो सांभाळ, वन मालाम छाम गुरु बंधू छा। हा। वन म शिकाय। मग मार जागा लेल तो बिचारो, मन डबल काई तमार जवळ किवाळ बलाय। ये काय आप बला मेलते बापू जवळ किवाळ। हा, आबो बला लिदे। हा। हा, ई पद्धत वो टाइम ते छोडो छु म। मन घणे जागे फसाय लोक। हा, देख लिदे। हा, ई बात है कि कीर्तन छोड देनो याडी म, सोगन खाल दो छु म। गोरमाटीरोज कार्य करेवाळो म एर बादेम। गोरूर लोईच गोरूरच। गोरूर लोईच न गोरू सारू चेताया के लाग हम। हा, कारण बाप दादा के लागे, वागेन वागेरो हुनर चावछ। नी तो कतरी कतरा फाडन खावछ। वागेन वागेर हुनर नी तो वागेन कतरी कतरा फाड नाकछ। अन हम वाघ छा। ये वाघ हमने कतरी कतरा ने किदेन ठोकर मार देनी। हा। फाड नाकेवाळे ते, पण हम बच गया वाघ के छा। वा रे बाबा। जेते हम वाघ के हम पोवाडा लेवाळ छा, वो तो काई साधारण सा। हा, तमार केणु बरोबर छ। अन पछ सेवा भायान धमकी दे लागे। हा। सेवा भायान धमकी दे लागे, मोटे भाईन धमकी दे लागो, बापे समान, हापा बदुर बापे समान सेवा भाया, रीस आवगी। हा। निकळो के लागो, हम आवाज के लागो दरबारे। अरे वा वा वा। सेवा भायान मेले कोनी दरबारे। जर आजी सेवा भाया चल जाऊन, आजी जर राजा काही जरी बोल द, तो मार भाईर अपमान वेजा करन हापा बदु वो ठिकाणे के लागे। पछ सेवा भायान कस बा, बापू के लागो तू आत बेस। हम जावाचा। वा। हम वाटर लगान आवाज के लागो, हम काही इंडे गिंडे छेनी। छेनी, हम वागेर औलाद के लागो। वा। सुरेर साटन वागेर पाट देखेवाळा हम गोरमाटी। वा रे वा वा। हा, दोईर बी लढाई लगान मोकळे वाचा के लागो। हा। असे हम हापा बदू दोईर भाई। ए, हापा बदू दोईर भाई, नाता वडत्या सोबत रे माई। हापा बदू दोईर भाई, नाता वडत्या सोबत रे माई। चले गे तीन हाणी हाणी। आणि तीन हाणी हाणी तयार बदम कन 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 घोडे पेटेचं घोडो रो वणू कन काय साधा न रे, येंडे गिंडे न रे। अरे वा वा। हापा बदू दोईर भाई, नाता वडत्या सोबत रे माई।